नमस्कार, मैं खेसारी लाल यादव और आप सब ढेर सारा सब्सक्राइब करिए और ढेर सारा प्यार दीजिए जिस तरह आप मुझे से चढ़ल बाटे अब किस्सा मनवा तहिए से ने ओने भटकेला मनवा ए देवरू जहिया से चढ़ल बाटे अब किस्सा मनवा तहिए से ने ओने भटकेला मनवा लाई के रुआ रंग के साड़ी लाई के रुआ रंग के साड़ी की जाई बजरिया से अंकित चले के बाद देवरू चले के बाद देवरू बाबा नगरिया में ओमकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में ओमकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में बाबा नगरिया मन मांग बहु मिली कि सुना किस्मत खिली कि बोल काहे देवरू कि नाही बतिया बुझेली कि मन मांग बहु मिली कि सुना किस्मत खिली कि बोल काहे देवरू कि नाही बतिया बुझेली काने धोले बरौआ कमर ओ काने धोले बरौआ कमर की बांधी पगरिया के ओंकी चले के बाद देवरू ओंकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में ओंकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में ओंकी चले के बाद Recording by A to Z Dhaka. बाबा नगरिया में कि बरसे रिमझी फुहारवा कि ऐसन आई न दुबारा कि सुनहली बाबा कि तोहरा काहे न बुझाला कि तोहरा काहे न बुझाला कि बरसे रिमझी फुहारवा कि ऐसन आई न दुबारा कि सुनहली बाबा कि तोहरा काहे न बुझाला देख सत्यम तिवारी सिंगर देख सत्यम तिवारी सिंगर जतवे नगरिया में हमकी चले के बाद देवरू हमकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में हमकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में जहिया से चढ़ल बाटे अब किस्सा मनवा तहिए से ने ओने भटकेला मनवा लाई के रुआ रंग के साड़ी लाई के रुआ रंग के साड़ी की जाई बजरिया से हमकी चले के बाद देवरू हमकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में हमकी चले के बाद देवरू बाबा नगरिया में Recording by A to Z Dhaka.